ये हरे नवा रायपुर के सीबीटी रेलवे स्टेशन, जेकर उद्घाटन भी हो चुके हे और रायपुर ले मंदिर हसौद नवा रायपुर तक ट्रेन चलाए के ट्रायल भी कर लिए गे हे और राज्योत्सव म ये ट्रेन ला चलाए के पूरा तैयारी हो गे रहिस। एकर बर रेलवे के अफसर व तकनीकी टीम सीबीटी रेलवे स्टेशन म अंतिम सर्वे करे बर पहुंचे रहिन, जिहां खामी देख अफसर मन रिसा गे अउ नवा रायपुर म अभी ट्रेन चलाए बर रोक लगा दिस। इही सर्वे के दौरान रेलवे के अफसर मन ला प्रमुख रूप से तीन खामियां नजर आइस। रेलवे ह हिंदी ला प्रमोट करत हे अउ रेलवे स्टेशन म अंग्रेजी म लिखे गे हे सीबीटी। सर्वे म सबले बड़े खामी सीबीटी स्टेशन ला अंग्रेजी म लिखे जाए म माने गे हे। स्टेशन म बाहर के अंग्रेजी म बड़े अक्षर म लिख दे गे हे सीबीटी। रेलवे अफसर के अनुसार ये तकनीकी खामी हवय, काबर कि रेलवे हिंदी ला प्रमोट करत हे अउ हिंदी ला लिखे ऊपर उपयोग किए गे स्टेशन म जगह-जगह स्लोगन भी लगाए गे हे। ऐसे में अगर रेलवे के बिल्डिंग के स्टेशन म नाम अंग्रेजी म लिखे रही, त यात्री मन ला अच्छा संदेश नइ जाए। रेलवे अधिकारी मन दूसर खामी टिकट बुकिंग के काउंटर ला माने गे हे। टिकट काउंटर के लोकेशन रेलवे के अफसर मन ला पसंद नइ आइस अउ स्टेशन के प्रवेश द्वार के बाएं तरफ बुकिंग काउंटर बना दिए गे हे। ऐसे में टिकट लेने वाला मन के कतार लंबा हो जाही अउ रास्ता ह सकरा हो जाही। ऐसे में यात्री मन ला आए जाए में दिक्कत भी होही अउ टिकट पर कतार लंबा होए के कारण रास्ता भी बंद हो जाही। तीसरा खामी हवय रोड के ऊंचाई कम होना, जेमे बुजुर्ग मन ला दिक्कत हो सकथे। स्टेशन के बाहर वाले सड़क के ऊंचाई कम हे, ऐसे म स्टेशन के बाहर उतरे ऊपर हल्का ढलान हो गे हे अउ स्टेशन के मेन रोड में जाए ऊपर चढ़ाव हो गे हे, काबर कि नवा रायपुर के मेन रोड के ऊंचाई ज़्यादा हवय, यानी स्टेशन के बाहर वाला सड़क ह दोनों ओर ले ढलान हो गे हे। ऐसे म रेलवे अफसर के अनुसार बुजुर्ग यात्री मन ला काफ़ी दिक्कत के सामना करे ला पड़ सकत हे। त यही तीन खामी के कारण रेलवे के अफसर मन ह नाराज चलत हे अउ नवा रायपुर के ट्रेन ला अभी फिलहाल के लिए रोक दे गे हे। त संगवारी हो, आप मन ला लोकल ट्रेन के यात्रा करे बर अउ इंतजार करे ल पड़ही, काबर कि अभी खामी दूर नहीं होए हे अउ जब खामी दूर हो जाही, त नवा रायपुर तक लोकल ट्रेन चले के चालू हो जाही। तब तक के लिए देखत रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़।